का रौरा कबो भुला गयल बानी की रौरा आपन चाबी कहाँ छोड़ ले बानी, आपन महत्वपूर्ण फाइल कहाँ रख ले बानी। भा बातचीत का दौरान कवनो आदमी भा कवनो जगह के नाम छूट गयल बानी। असल में इस सामान्य बा, लेकिन यदि आप स्मार्ट होखे के चाहतानी, अपना एकाग्रता अवुरी सोच के कौशल में सुधार करे के चाहतानी त ई वीडियो राउर खाती बा। नमस्कार दर्शक लोग, स्वास्थ्य सेवा आ जीवन शैली के समर्पित एकमात्र चैनल मेडविकी में राउर स्वागत बा। आज हमनी के खेल के बात करब, उ दिमाग के खेल जवन राउर याददाश्त के बढ़ावेला चाहे राउर दिमाग के तेज कर सकता। संक्षेप में कहल जाए त दिमाग के खेल जवन राउर होशियार बनावेला। पिछला खेल सुपर दिलचस्प बा, त ई वीडियो के अंत तक देखी। पहिला, का रौवा जानत बानी की दिमाग के खेल का होला? ब्रेन गेम कुछ खास गेम हवे, जैसे कि पहेली, मेमोरी गेम भा समस्या के समाधान करे वाला गेम, जवन राउर दिमाग के उत्तेजित करेला आ न्यूरोप्लास्टिसिटी के बढ़ावेला। मने की दिमाग के नया चीज सब के बदले आ अनुकूलित करे के क्षमता बढ़ावल आ संज्ञानात्मक कामकाज में सुधार कइल। यहाँ ब्रेन के 5 गो टॉप गेम बा जवन रवा के 10% ज्यादा होशियार बना सकेला। एक क्रॉसवर्ड पहेली, ई पहेली अईसन बनावल गईल बा जहाँ राउर अलग अलग शब्द के याद करे अवुरी जोड़े के पड़ेला, जवना से शब्दावली, भाषा कौशल अवुरी याददाश्त में सुधार होखेला। 2 सुडोकू, ई दिमाग के खेल सुपर दिलचस्प बा। ई खेल बस एगो संख्या आधारित पहेली हा, जहाँ रौरा के बिना दोहरावले सही संख्या से वर्ग भरे के पड़ी। ई राउर तार्किक सोच अवुरी समस्या के समाधान के कौशल में सुधार करे में मदद करेला। 3 शतरंज, दिमाग के ई खेल अपना राजा के रक्षा के बारे में बा, ठीक ओसही जैसे मन से खेलल युद्ध होखेला। एकरा खातिर सोच समझ के आ सावधानी से चाल के जरूरत होला। एह बात पर विचार करत कि रौरा प्रतिद्वंदी आगे का कर सकेला। दिमाग के ई खेल राउर रणनीतिक सोच, याददाश्त अवुरी एकाग्रता में सुधार करेला। 4 ब्रेन टीजर, ब्रेन गेम में पहेली अवुरी दृश्य पहेली शामिल बा जवन की राउर सोच के सब कोण से चुनौती देवेला। ऐसे राउर संज्ञानात्मक कौशल, समस्या के समाधान करे के कौशल आ रचनात्मकता में सुधार होला। 5 आरा पहेली, दिमाग के एक खेल में टुकड़ा से पहेली के हल कईल, आकृति, रंग अवुरी याद राखल शामिल बा कि ई कैसे एगो बड़ तस्वीर में फिट होखेला। ई राउर अल्पकालिक याददाश्त में सुधार करेला अवुरी ज्यादे आरामदायक होखेला। ई सब गेम अखबार, ऐप स्टोर भा प्ले स्टोर पर लगभग मुफ्त में उपलब्ध बा। एकरा के आजमा के देखी आ हमनी के कमेंट सेक्शन में बताई कि ई रौरा के कैसे मदद कैल से।